अबरहान नज़र सिजावल जुणे जे शेयर कयूं पिया सिजावल जुण जे भरिसा एड्ज़ बीमारीअ जे कंट्रोल जे हवाले सां यूनिसेफ तर्फ़ां आगाही तकरीब जो इनक़ादु कयो वियो आहे अब्दुल कादर जलबाणी जी रिपोर्ट मुताबिक़ सिजावल जुणे जो लघु अर्ज़ी भुटो में एड्स बीमारीअ जे फैलजण जा जे सबब में उन कंट्रोल करण जे हवाले सां यूनिसेफ जे अमलदारनि तर्फ़ां आगाही ॾियण जे हवाले सां शहरनि जी कार्नर गॾिजाणी कोठाई वई जंहिंखे ख़िताबु कंदे यूनिसेफ जे अमलदारनि ब्रिज कंसल्टेंट डॉक्टर कमाल प्रोग्राम मैनेजर अल्ताफ़ अहमद सुमरो सोशल मोबाइलाइज़र वहीद अली चांडी चयो त एड्स बीमारी ते इलाजु कंट्रोल करणु करे सघिजे थो مریض थियण مند मरीज़ سکے रही सघे थो ऐं उहा ॿियनि ॾांहुं मुंतिल नथी थिए उन्हनि चयो त गै़र तसदीक़ियल रत जे मुंतिल सेलुनि ते साॻियो ब्लेड इस्तेमालु करणु ॾंदनि जे ग़ैरमुइनी दौरान साॻिया औज़ार इस्तेमालु करणु डॉक्टरनि पारां साॻी इंजेक्शन इस्तेमालु करणु एच आई वी जे फैलजण जा ज़ाहिर थियनि हुननि चयो त अर्ज़ी भुटो में असां वटि एच आई वी जा तेरहं केस रजिस्टर थियल आहिनि जंहिंजो इलाजु कयो पियो वञे हुननि चयो त एड्स जहिड़े मर्ज़ खां महफ़ूज़ रहण लाइ असांखे ख़ासि तरह एहतियात करणु घुरिजे इन मर्ज़ में मुब्तला खाधे पीते जा थांव अलॻि करणु घुरिजनि उनसां हथु मिलणु गॾु खाइण पीअण खां पासो कयो वञे तॾहिं उन मर्ज़ खां महफ़ूज़ रही सघिजे थो हुननि वधीक चयो त अर्ज़ी भुटो जहिड़े शहर में तेरहं ॼणा इन बीमारी में वरितल आहिनि उनजे फैलजण लाइ असां आगाही मुहिम जो इनैक़ात कयो आहे